तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। अनं लिपा थुगु बुद्ध विहारया प्रमुख श्रद्धेय कौण्डन्य भन्ते सहित सकल भन्तेगणपिन्त सादर वन्दना। अनं गुंला धर्म देशना कार्यक्रमय् ला लच्छियंकं जुयाच्वंगु थुगु कार्यक्रमय् धर्म श्रवण याः बिज्याःपिं सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिं नापं बुद्ध विहारयागु फेसबुक मार्फत धर्म श्रवण याना बिज्यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त भिं मंगल जुइमा धकाः मैत्री कामना यानाच्वना। आः थौं नकतिनि हे झीसं स्यू, थौं 82 साल भाद्रया 1 गते आइतबार खुन्हु गुंला धर्म देशनायागु 24औं दिं खुन्हु छलपोलपिन्त जिं भगवान बुद्धं देशना याना बिज्यानातःगु सद्धम्म पतिरूपक सूत्र, भगवान बुद्धं संयुक्त निकायलय् देशना याना बिज्यानातःगु सद्धम्म पतिरूपक देशना व सूत्रयागु विषयलय् कनेगु कुतः याये। सद्धम्म पतिरूपक। ला सद्धम्म धाल कि झीसं सद्धर्म धकाः धाये। ला सद्धर्म धकाः धाइगु सही धर्म। सही धर्म, सत्य धर्म, गुगु धर्म झीत दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाणय् तकं थ्यंका बी फु। अज्याःगु धर्मयात जक झीसं सद्धर्म धकाः धाये फइ। ला दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाणय् थ्यंका बी फुगु मोक्ष धर्म प्राप्त याये फइगु व धर्मयात झीसं सद्धर्म धकाः धाये। व भगवान बुद्धं झीत चतु आर्य सत्यया रूपय् देशना याना बिज्यानातःगु दु। ला प्रतीत्य समुत्पाद कथं देशना याना बिज्यानातःगु दु। ला उकियात हे कारण कार्य स्वापूयात थीथी कथं कनाः अभिधर्मय् पट्ठानया रूपय् नं ला विभिन्न कथं झीत देशना याना बिज्यानातःगु दु। गुगु धर्मयात झीसं धात्थें हे अभ्यास आचरण याना वन धकाः धयागु जूसा झी सकसियां न्ह्याबलें आकांक्षा याना तइगु निर्वाण धर्मयात चाहिँ पक्कां हे साक्षात्कार याना काये फइ। अज्याःगु धर्मयात जक धात्थेंगु सद्धर्म धकाः धाइ। ला व सद्धर्म अभ्यास आचरण याना वन धकाः धयागु जूसा झीत दुःख जुइ मखु। ला दुःख जुइ मखु, सुखै सुख प्राप्त जुइ। अज्याःगु सद्धर्म। अले पतिरूपक धकाः धयागु पालि शब्द दु। उकियात झीसं तप्यंक अर्थ छ्यायेगु खःसा चाहिँ नक्कली सक्कली मखु, नक्कलीगु धयागु अर्थ हे वः। ला अले थ्व सूत्रय् चाहिँ आः थन सद्धर्म पतिरूपक धकाः धायेबलय् छु भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यानातःगु दु ले धकाः धाःबलय् थ्व संसारय् सद्धर्म सद्धर्म धकाः सकसियां धया जुयाच्वनी, तर दक्व धर्म धात्थेंगु सद्धर्म धाये बहः जुइ कि मजुइ? दक्व गुलि नं धर्म धर्म धकाः झीत अन स्यनेकने यानातःगु दु, मनूतय्सं प्रचार प्रसार याना जुयाच्वनी, उकियात धात्थें हे दक्वं हे सद्धर्म खः कि मखु? ला धात्थेंयागु सद्धर्म खः कि मखु? अले सद्धर्म दयाच्वंसां नं व न्ह्याबलें हे सद्धर्मया रूपय् चाहिँ अन विद्यमान जुयाच्वनी कि मच्वनी? थ्व सद्धर्म धयागु छु कारणं यानाः हानं अन्तर्ध्यान जुयावने फु, लोप जुयावने फु धकाः धइगु खँ चाहिँ थ्व सूत्रय् भगवान बुद्धं देशना याना बिज्यानातःगु दु। भगवान बुद्धं सद्धर्म लोप जुयावनीगु कारण थ्व थ्व खः धकाः ला विभिन्न थासय् चाहिँ देशना याना बिज्यानातःगु दु। थाय् थासय् छाय् थ्व संसारं सत्यगु धर्म चाहिँ लोप जुयावनी, अन्तर्ध्यान जुयावनी। व कारण विभिन्न दु, तर उखे उखे च्वंगु मेमेगु सूत्रयागु कारणयात मकासे थ्व सद्धम्म पतिरूपक सूत्रय् देशना याना बिज्यानातःगु खँयात कयाः जक जिं थौं कनेगु कुतः याये। थ्व सूत्र देशना जूगु थाय् धकाः धइगु श्रावस्ती जेतवन विहारय्, भगवान बुद्ध जेतवन विहारय् विहार याना बिज्यानाच्वंगु अवस्थाय् महाकाश्यप भन्ते नं भगवान बुद्धयात प्रार्थना याः वःगु जुयाच्वन। ला, छु प्रार्थना याः वःगु ले धकाः धाःबलय् भगवान शास्ता, न्हापा न्हापा जूसा, न्हापा न्हापा जूसा शिक्षापद प्रज्ञप्त यानातःगु धकाः धइगु उलि मदु हं, कम हं। ला, भगवान बुद्धं शिक्षापद प्रज्ञप्त याना बिज्यानातःगु यक्व मदु। शिक्षापद धकाः धइगु थ्व विनय नियम गुगु झीसं आचरण अभ्यास यायेमाःगु खः। व आचरण अभ्यास यायेमाःगु शिक्षापद नियमत धकाः धइगु न्हापा यक्व मदु। ला, अले न्हापा चाहिँ हानं छु यक्व दु ले धकाः धाःबलय् धात्थें हे सःस्यूपिं, ला, मार्गफल धर्म, विशेषं नं अरहत मार्गफल धर्मयात लाभ याना कयातये धुंकूपिं चाहिँ यक्व हे दु। उकियु कारण छु खः? ला, तर थौंकन्हय् वयाः छु जुयाच्वन ले धकाः धाःबलय् शिक्षापद गु तथागतं प्रज्ञप्त याना बिज्यात, व शिक्षापद नियमत चाहिँ यक्व यक्व हे दयावल। ला, थ्व याये मज्यू, थ्व यात कि थ्व आपत्ति लाइ, थ्व दोष लाइ धकाः चाहिँ नियम चाहिँ यक्वं यक्व दयावल। अले चाहिँ थ्व अरहत फल धर्म लाभ याना कयातःपिं व्यक्तिपिं नं म्हो जुयावल, न्हापा थें यक्व मन्त। थ्व कारण छु खः ले? महाकाश्यप भन्ते नं भगवान बुद्धयात न्यना बिज्याःगु प्रश्न थ्व। ला, न्हापा न्हापा सुरु सुरुइ जूसा विनय नियम शिक्षापदत यक्व दय्के म्वाः हं, नियम यक्व दय्के म्वाः। ला, धर्म अभ्यास यानाः अरहत मार्गफल धर्म लाभ याना कयातःपिं यक्वं यक्व दु। तर थौंकन्हय् धाःसा अरहत मार्गफल धर्म लाभ याना कयातःपिं नं यक्व मन्त। अले हानं विनय नियम शिक्षापद नं यक्व यक्व दय्के माल, यक्व प्रज्ञप्त याये माल। उकियु कारण छु खः ले? थ्व चाहिँ महाकाश्यप भन्तेयागु प्रश्न। ला, अले थुकियु लिसलय् तथागतं छु आज्ञा जुया बिज्यात ले धकाः धाःबलय् मनूतय्के, मनूत जक मखुत, प्राणीपिंके, ला, सत्त्व प्राणीपिंके चाहिँ ह्रास वल धयु जूसा, ला, गु सत्त्व प्राणीपिन्सं अभ्यास आचरण यायेमाःगु सत्य धर्म खः, व सत्य धर्म आचरण अभ्यास यायेगुली कमजोर जुयावल, ह्रास जुयावल धइगु जूसा, ह्रास जुयावइगु कारणं यानाः नं, ला, अनं वयाः चाहिँ सद्धर्म बिस्तारं ह्रास जुयावइ, लोप जुयावइगु कारणं यानाः, ला, सद्धर्म लोप जुयावइगु कारणं यानाः मनूतय्सं क्वातुक अभ्यास आचरण यायेमाःगु आचरण मयाःगु कारणं यानाः शिक्षापदत यक्व प्रज्ञप्त यायेमाःगु खः। ला, थ्व खँ झीसं नं स्यू। झी संस्था छगू छगुलिइ नं नियम धकाः दय्कातइ ला, विहारय् विहारय् नियम जुयाच्वनी, संस्थाय् थ्व थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू धइगु नियम दयाच्वनी, ध्यान केन्द्रय् नियम दयाच्वनी। व नियमत धकाः धइगु हे छाय् दय्के माःगु ले धकाः धाःबलय् अथे अथे हे मखु मखु ज्या याइपिं यक्व दयावःगु अवस्थाय् छुं समस्यात मवय्केया निंतिं थ्व याये मज्यू, थ्व जक याये ज्यू धकाः धइगु कथं झीसं नियमत दय्का तयेमाःगु खः। ला, बुद्ध शिक्षाय् नं झीसं स्वया यंकल धइगु जूसा भगवान बुद्धं बुद्ध जुया बिज्याःसातं हे विनय नियमत दय्का बिज्याःगु खः ला धाःसा मखुनि। ला, विनय नियमत दय्का बिज्याःगु तुरुन्त तुरुन्त मखु। ला, सारिपुत्र भन्तेनं तकं छकः भगवान बुद्धयात प्रार्थना याःगु दु, भगवान शास्ता, शिक्षापदत प्रज्ञप्त याना बिज्याहुँ, विनय नियमत दय्का बिज्याहुँ। विनय नियमत दय्का बिज्याहुँ धकाः चाहिँ उकथं प्रार्थना याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं लिसः बिया बिज्यात कि, विनय नियमत प्रज्ञप्त यायेगु ज्या धकाः धइगु तथागतपिनिगु जक ज्या खः ला। तर गबलय् तक सत्य धर्मयात क्वातुक अभ्यास आचरण यानाः वनाच्वनीपिं व्यक्तिपिं दयाच्वनी ला, आर्य पुद्गल धइपिं व्यक्तिपिन्सं क्वातुक विनय अझै थ्व धर्मय् आचरण अभ्यास यानाः वनाच्वनी, अबलय् तक विनय नियमतय् प्रज्ञप्त याये माली मखु। भगवान बुद्ध वैरञ्ज धइगु गामय् च्वनाच्वंबलय्, च्वना बिज्यानाच्वंबलय् सारिपुत्र भन्तें नं विनय नियम प्रज्ञप्त यायेत प्रार्थना याना बिज्याःगु। उ अवस्थाय् तक थन गुलि नं भिक्षु परिषद धकाः दयाच्वंगु दु। व भिक्षु परिषदय् दक्वसिबय् क्वय्‌यागु धर्म लाभ याना कयातये धुंकूम्ह धकाः धइम्ह हे श्रोतापन्न जुइ धुंकूम्ह। श्रोतापन्न जुइ धुंकूपिं व्यक्तिपिन्सं मफुगु दुष्कार्य जा याइ मखु। अय्‌जुयाः विनय नियम प्रज्ञप्त यायेगु अवस्था मत्यःनि ला। जब मनूतय्‌सं आः थन विनय नियम धायेबलय् भिक्षुपिन्सं थःपिन्सं आचरण यायेमाःगु आचरण मयात धइगु जूसा, आश्रव धर्मय् चाहिँ प्यपुनाच्वन, आश्रव धर्मय् चाहिँ थःपिं लगे जुयाच्वन धइगु जूसा, मखु मखु याये मज्यूगु ज्या याना वन धइगु जूसा, उ अवस्थाय् तिनि विनय नियम धइगु प्रज्ञप्त यायेगु जुइ धकाः धइगु खँ चाहिँ थन भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु दु। अय्‌जुयाः चाहिँ गु थ्व न्हापा न्हापा शिक्षापद कमः धकाः धइगु हे छाय् ले धकाः धाःबलय् गुलि नं बुद्ध शासनय् बुद्धयागु शिष्यया रूपय्, बुद्धयागु श्रावकया रूपय् अन धर्म अभ्यास यानाच्वंपिं व्यक्तिपिं दु। व धर्म अभ्यास यानाच्वंपिं व्यक्तिपिन्सं धात्थें हे बुद्धयागु मनोभावना कथं अभ्यास आचरण यानाः धर्मचक्षु लाभ याना कयातःपिं व्यक्तिपिं हे आपाः जुयाच्वन। अज्याःपिं व्यक्तिपिं आपाः जुयाच्वंबलय् अन विनय नियम प्रज्ञप्त यायेमाःगु अवस्था मदयाच्वन। थ्व खँ। आः थुकियात मेखतं स्वल धकाः धइगु छु झीसं थुइका काये माल ले धकाः धाःबलय् गबलय् थःथःगु नियमय् च्वनाः थःथःपिन्सं सत्य धर्मयात आचरण अभ्यास यायेमाःगु खः। व आचरण अभ्यास याये मफुत धकाः धइगु जूसा अन छु जुइगु जुल ले? अथें हे नियमत ला यक्व हे प्रज्ञप्त याये मालीगु जुल। शिक्षा धर्मयात आचरण अभ्यास मयाःगु अवस्थाय् धर्मचक्षु नं उत्पन्न जुइ मखु ला। धर्मचक्षु उत्पन्न जुइ धकाः धायेबलय् थन कम से कम श्रोतापत्ति मार्गफल ज्ञान लाभ याना कात धायेवं अन धर्मचक्षु उत्पन्न जुल धकाः धयातइ ला। अज्याःगु खँ चाहिँ थुके चाहिँ भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यानातःगु दु। अय्‌जुयाः सद्धर्म ह्रास जुयावनीगु, सद्धर्म लोप जुयावनीगु धकाः धइगु हे छु कारणं यानाः ले धकाः धाःबलय् सत्य धर्मयात, सही धर्मयात मखन धकाः धायेवं, आचरण अभ्यास मयात धकाः धायेवं, अले सद्धर्म, सद्धर्म धकाः धाधां धाधां सद्धर्म मखुगुयात सद्धर्मया रूपय् कयाः उकियागु प्रचार प्रसार जुयावनाः मनूतय्‌सं नं, प्राणीपिन्सं नं उकियात हे आचरण अभ्यास यानावन धइगु जूसा चाहिँ सद्धर्म ह्रास जुयावनी, सद्धर्म अन्तर्ध्यान जुयावनी। उदाहरण थ्व सूत्रय् भगवान बुद्धं छु बिया बिज्याःगु दु ले धकाः धाःबलय् ला लुँ हं। लुँ धइगु तसकं हे मूल्यवंगु, भतिचा ध्यबां न्याये दइगु विषय मखु ला। थौंकन्हय् लुँया भाः लखं न्हक थ्यने धुंकल, न्हापा थें मखु ला। लुँ न्यायेत भतिचा ध्यबां मगाः। अले लुँया भाः यक्व थिके जुयावःबलय् थौंकन्हय् छु वल ले हानं लुँया थासय्? नक्कली लुँ वल ला। खुया यंकेगु नं भय मरु, ध्यबा नं यक्व पुले म्वाः धकाः चाहिँ अज्याःगु विज्ञापनत यक्व वल नि। थः फेरे फेरे यानाः नं जुइत जीक धकाः। थ्व खँ थ्व सद्धम्मपतिरूपक सूत्रय् नं भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यानातःगु दु ला। सुं छम्हय्‌सिया गुलिंसिया आः जात्रा जित्रा वइन, तिसा वसः न्याये माल ला, विशेषं तिसा न्याये माल धकाः चाहिँ तिसा मीगु पसलय् वनी हं ला। लुँया सामान न्यायेत, लुँया तिसा न्यायेत, लुँया तिसा न्यायेत अन पसलय् वनीगु अवस्थाय् हं पसलां छु धाइ ले धकाः धायेबलय् लुँया सामान मखु, तर लुँया कलर, म्हासु कलर हला, थौंकन्हय् लियात नं लुँ याये ज्यू नि। अज्याःगु पति सामानत क्यनाः पसलां छु धाइ ले धाःबलय् थ्व सामान धइगु थ्व बांलाक हे दय्कातःगु। थ्व सालुसे त्वःरी थें, थीवं हे त्वःरी थें च्वंक दय्कातःगु नं मखु। थुकिया ध्यबा नं यक्व मवं हं, मू नं यक्व मवं। ला, थुकी छुं नं दर काये फयायंकेगु धइगु दर नं मरु। अय्जुयाः थ्व सामान हे थ्व लुँया न्यायेगु थासय् थ्व सामान छ्यल धइगु जूसा थ्व कम मूल्यं हे थः फेरे फेरे यानाः छ्यलेत दयाच्वनी धकाः पसलां धाइगु अवस्थाय् व लुँया तिसा न्याः वने धकाः वंम्ह मनुखं नं छु याइ ले धकाः धायेबलय् वं धाःगु खँ ला खः बा। ला, तनेगु भय नं मरु, लुँ थें हे च्वं, काचाक्क थ्व लुँया मखु धकाः हे सुनां धाये फइ मखु। अय्जुयाः थ्व हे ज्यू धकाः वं व न्याना हली हं। ला, अले बिस्तार बिस्तारं आः लुँयात विस्थापन याःगु थें जुल का थन। ला, लुँया थासय् छु वल? लुँ थें जाःगु नकली सामानत यक्व बजारय् वइगु अवस्थाय् व लुँ चाहिँ पिकया हइ चिन ला धाःबलय् पिकया हइ मखुत हं, स्वथना नं तुं तइ। ला, लुँयात स्वथना तइ, लुँ थें जाःगु मेगु सामानत यक्व प्रचलनय् वइबलय् व लुँ धइगु हे लिपा न्ह्यःने खने दइ मखुत। आः झी नं बजारय् स्वः वंसा थ्व दयाच्वंगु दु नि खला। लुँया थासय् लुँ थें जाःगु स्वल धइगु जूसा ला व काचाक्क धाये हे फइ मखु, तर वास्तवय् धात्थेंयागु लुँ खः ला धकाः धाःसा मखु। ला, लुँ थें जाःगु सुवर्ण प्रतिरूपक धकाः धाइ का, नक्कली लुँ धायेमाल का झीसं, सक्कलीगु लुँ मखु। थ्व चाहिँ भगवान बुद्धं थ्व सद्धम्म प्रतिरूपक सूत्रय् तप्यंक धया बिज्यानातःगु। ला, लुँया सामान न्याये धकाः वंम्हय्सित लुँया मखुगु सामान थ्व दनं दं, तनेगु भय मरु, थ्व बांलाः ला धकाः उकथं धयाहइगु अवस्थाय् न्याना हइम्हय्सिनं अज्याःगु जक सामान न्याना हइबलय् लिपा जुयावःलिसे लुँ धइगु हे तनावनी। थ्व उदाहरण बियातःगु। सद्धर्म नं छु जुयाः ह्रास जुयावनी ले धकाः धाःबलय् सुरुइ सुरुइ धात्थेंयागु सद्धर्म खः। ला, तर धात्थेंयागु सद्धर्म खःसां नं तबि सद्धर्मयात सद्धर्मया रूपय् चाहिँ थुइके मफुबलय्, ला, अध्ययन नं मयात, आचरण नं मयाःबलय् थुइके मफु। थुइके मफुगु अवस्थाय् सद्धर्म, सद्धर्म धकाः खँ कनीपिं निगू ल्यूल्यू झीपिं। धात्थें सद्धर्म मखुगुयात नं सद्धर्म, सद्धर्म धकाः खँ कनीपिं व्यक्तिपिनिगु ल्यूल्यू वन धकाः धयागु जूसा अले सद्धर्म धयागु तनावनी हं। छाय् सद्धर्म मखुगुयात हे थ्व सद्धर्म थें च्वं, थें च्वं धाःबलय् धात्थें मखु नि। ला, सद्धर्म थें च्वं धकाः चाहिँ उकिया ल्यूल्यू वन कि लिपा सद्धर्म धयागु दइ मखुत हं, अन्तर्ध्यान जुयावनी। ला, अय्जुयाः सद्धर्म ह्रास जुइगु धकाः धइगु ग्रन्थय् वयाच्वंगु भाषां धायेगु जूसा पृथ्वी धातु, आपो धातु, तेजो धातु, वायो धातुं यानाः मखु हं। ला, थ्व संसार धयागु ध्वस्त जुयावनी नि, छन्हुया दिनय् ध्वस्त जुयावनी तिनि। लखं यानाः नं ध्वस्त जुयावनी तिनि, मि नयाः नं ध्वस्त जुयावनी तिनि, फसं यानाः नं ध्वस्त जुयावनी तिनि, ब्रह्मलोक थ्यंकं ध्वस्त जुयावनी तिनि थ्व। ला, व पृथ्वी, आपो, तेजो, वायो धइगुलिं संसार ध्वस्त याये फु, तर सद्धर्मयात ध्वस्त याये फइ मखु हं। ला, सद्धर्मयात ध्वस्त याइपिं थन सु जुयाच्वन ले धकाः धाःबलय् भगवान बुद्धं थन धयाबिज्यानातःगु शासनय् दुने च्वनाच्वंपिं, बुद्ध शासनय् श्रद्धा भाव तयाः बुद्ध शासनयात धात्थें हे क्वातुक अभ्यास आचरण याये धइगु उद्देश्य तयाः बुद्ध शासनय् लगय् जुयाच्वंपिं व्यक्तिपिन्सं हे यानाः लिपा सद्धर्म ह्रास जुयावने फु हं। धायेबलय् थ्व झी सकसियां नं तसकं होश तयेमाःगु विषय जुल। झीपिं भगवान बुद्धयागु शिक्षायात आचरण यानाच्वनापिं, अनुसरण यानाच्वनापिं, भगवान बुद्धया अनुयायी धकाः धाय्काच्वनापिन्सं सद्धर्मयात सद्धर्मकथं झीसं सीका थुइका खंका काये मफुत धकाः धयागु जूसा थ्व सद्धर्म ह्रास जुयावनी। ला, सद्धर्म धकाः धाःसां नं गुलें गुलें उल्टा उल्टा कथं कनीपिं झीपिं जुयावने फु हं, झीसं सही ढंगं थुइका मतल धयागु जूसा, क्वातुक अध्ययन याना मतल, अभ्यास याना मतल धयागु जूसा झीपिं नं मखु मखुगुयात खः धकाः ज्वनीपिं जूवने फुनि। अय्‌जुयाः थ्व तसकं झीसं होश तयेमाःगु विषय जुयाच्वन। भगवान बुद्धया पालय्, काश्यप भगवान बुद्धया पालय् तकं अथे जुयावंगु दु। ला, काश्यप भगवान बुद्धयागु पालय् कपिल धकाः धाइम्ह भन्ते, ला, वसपोलया दाजु नं दु, मां दु, केहेँ दु, सकलें हे बुद्ध शासनय् प्रव्रजित जूगु। सकलें हे। उकी मध्ये दाजुम्ह चाहिँ आः जि उमेर वने धुंकल, जिं चाहिँ परियत्ति अध्ययन यानाच्वने मखुत, जि चाहिँ ध्यान भावना हे अभ्यास याये धकाः अरहत मार्गफल ज्ञान तक लाभ जुइगु ध्यान भावनायात सय्‌काः सीकाः ध्यान भावना अभ्यास याना बिज्यानाः अरहन्त जुया बिज्यात। ला। अले किजाम्ह कपिल भन्ते, जि ल्याय्म्ह तिनि, जि चाहिँ त्रिपिटक अध्ययन यायेगु क्षमता जिके दनि। ला, त्रिपिटक जिं अध्ययन नि याये धकाः चाहिँ अध्ययन यानाः धात्थें सःस्यूम्ह जुया बिज्यात। तर लिपा जूबलय् छु जुयावल ले धकाः धाःबलय् अभिमान पिहां वल। त्रिपिटक यक्व सःम्ह, स्यनेकने याये सःम्ह व्यक्ति जूबलय् आपाःसिनं आदर सम्मान तयेगु ला जुइ हे जुल, लाभ सत्कार तयेगु नं उत्पन्न जुल। अले उकिया बसय् लानाः जि तसकं सः, जिं हे स्यू धकाः धइगु अभिमान स्वभाव वल। अभिमान स्वभाव ववं ववं न्ह्यवःगु सद्धर्मयात क्वातुक अध्ययन अभ्यास यानातःगु खः। व हे भतिचा उल्टा उल्टां हे कनीम्ह जुयावल। उल्टा उल्टां कनीम्ह जुयावल। ला? प्रातिमोक्ष धर्मयात तक नं आचरण अभ्यास यायेगु आवश्यकता मरु धइगु किसिमं उकथं उल्टा उल्टां कनीम्ह व्यक्ति जुयावःगु अवस्थाय् मेपिन्सं ए आमथे मखु, आम मिले मजू धकाः धाःसां नं धात्थें सःस्यूपिं भन्तेपिन्सं मेपिन्सं होश ब्यूसां नं व खँयात न्यनी मखुम्ह, छिमिसं धाये माः ला, जिं सि हे स्यूनि धइगु स्वभाव। ला? अज्याःगु स्वभाव दुम्ह व्यक्ति जुयावःबलय् धात्थें सद्धर्मयात पालन यानाच्वनीपिं भन्तेपिन्सं नं व नाप व्यवहार मयात, अलग्ग च्वनेगु याना हल। ला, अज्याःगु किसिमं सुरुइ सुरुइ ला धात्थें अध्ययन यानातःगु खः, तर लिपा खँ कनीगु अवस्थाय् चाहिँ उल्टा जुयावल का, अन अःखतं कना हल, सद्धर्मयात ल्वःमन अन। ला, अज्याःगु किसिमं जुयावनाः लिपा थ्व कपिल धकाः धाइम्ह भन्ते मरणं लिपा चाहिँ अवीचि नरकय् तक नं कुतुं वंगु दु का। ला, अले वया कपिल भन्तेयागु ल्यूल्यू वंपिं मां, अन केहेँ, गुपिं भिक्षुणी जुयाच्वंगु खः उ बखतय् काश्यप तथागतया पालय्। ला, भिक्षुणी जुयाच्वंपिं इपिं नं कपिल भन्ते काय् दाजुया ल्यूल्यू वंगु अवस्थाय् इपिं नं अवीचि नरकय् थ्यंकं जन्म काः वने माल। ला, धकाः धइगु अकथं चाहिँ सद्धर्मयात सद्धर्मया रूपय् मखन धकाः धइगु जूसा, खंके मफुत धकाः धइगु जूसा, थःत नं दुःख जुइगु जुल, मेपिन्त समेतं अन दुःख याइगु जुल। ला, अय्‌जुयाः चाहिँ सद्धर्मय् ह्रास वय्‌का हइपिं मुख्य सु ले धकाः धाःबलय् बुद्ध शासनय् च्वनाच्वंपिं हं, बुद्धया अनुयायी धाय्‌काच्वंपिं, बुद्धयागु शिक्षायात जिमिसं बांलाक आचरण अनुसरण यानाच्वनागु दु धकाः धयाच्वंपिन्सं हे नं छु याइगु जुल ले धकाः धाःबलय् सद्धर्मयात ह्रास यानाबीगु हं, सद्धर्म प्रतिरूपक नक्कली सद्धर्म क्यनीगु कारणं यानाः, सक्कली धात्थेंयागु सद्धर्मयात देशना याइ मखुगु कारणं यानाः। थ्व खँ चाहिँ थन भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यानातःगु दु थुकी। अले थुकथं सद्धर्म अभ्यास याइपिं बिस्तार बिस्तारं ह्रास जुयावंगु नं थ्व समय परिवर्तन जूलिसे हे, समय परिवर्तन जूलिसे हे थुके ह्रास जुयावंगु ला। अले थ्व सद्धर्म प्रतिरूप नक्कली सद्धर्म धकाः झीसं नकतिनि गुगु नां बिया, उकी नं निगू कथं कयातःगु दु, छगू अधिगम प्रतिरूपक, अले छगू चाहिँ परियति प्रतिरूपक धकाः। अधिगम धकाः धइगु चाहिँ झीसं धात्थेंयागु ध्यान भावना अभ्यास यानाः मार्गफल ज्ञान तकं लाभ याना कयातयेगुयात अधिगम धकाः धाइ। परियति धकाः धायेबलय् झीसं बुद्ध वचनयात अध्ययन यानातयेगुयात परियति धकाः धाइ। ला। अले थुके थ्व सद्धर्म, थुकथं नक्कली सद्धर्म पिहां वयाः धात्थेंगु सद्धर्म ह्रास जुयावनीगु, अधिगम सद्धर्म ह्रास जुयावनीगु गुकथं ले धकाः धाःगु अवस्थाय् सुरुयागु टाइमय् भगवान बुद्ध, बुद्ध जुयाः नकतिनि नकतिनि बुद्ध जुयाः बिज्यानाः धर्म स्यनेकने याना बिज्याःगु सुरु सुरुयागु टाइमय् हं, व धर्म अभ्यास यानाः अर्हत मार्गफल ज्ञान तकं लाभ याना कया बिज्याःपिं व्यक्तिपिं चाहिँ सामान्य व्यक्तिपिं मखु हँ। प्रतिसंभिदापत्त ला, प्यंगू प्रतिसंभिदा सहित अर्हन्त जुया बिज्याःपिं भन्तेपिं। तर वयां समय बिते जुयावंलिसे प्रतिसंभिदा प्राप्त याना कया बिज्याये मफुत हँ। छु जक धाःसा खुगू अभिज्ञा। खुगू अभिज्ञा सहित अर्हन्त जुया बिज्यात। हानं समय बिते जुयावंलिसे चाहिँ खुगू अभिज्ञा नं मखुत ला, स्वंगू विद्या सहित अर्हन्त जुया बिज्यात। लिपा जुयावंलिसे स्वंगू विद्या तकं लाभ याना काये मफयाः अर्हन्त आस्रव क्षय जुयाः अर्हन्त जक जुया बिज्यात। लिपा समय बिते जुयावंलिसे आस्रव क्षय जुइपिं तक नं मदया वनाः अनागामी तक जक जुया बिज्याःपिं जुयावल। अनं लिपा सकृदागामी तक जक, अनं लिपा स्रोतापन्न तक जक। ला? तर थन हे दिनाच्वन ला धकाः धाःसा मखु नि हँ। लिपा लिपा अभ्यास याःपिं धात्थें हे जिमिसं चाहिँ मोक्ष धर्म प्राप्त यायेत, निर्वाणयात साक्षात्कार याना कायेत चाहिँ थ्व धर्म अभ्यास यानाच्वना, विपश्यना भावना अभ्यास यानाच्वना धकाः धाःसां नं तबि स्रोतापत्ति मार्गफल ज्ञान तक लाभ याना काये फुपिं हे नं मरु थें जुयावन हँ। गन तक जक थ्यनावन ले धकाः धाःबलय् विपश्यना ज्ञान कथं धायेगु जूसा विपश्यना क्लेश धर्म उत्पन्न जुइगु अवस्था, व धइगु उदयाभय ज्ञानयात कयातःगु ला। विपश्यना क्लेश धर्म धकाः 10गू दु, विपश्यना उपकिलेश धर्म धाइ। व 10गू ज्ञान उत्पन्न जुइगु अवस्था तक जक थ्यंके फुपिं व्यक्तिपिं अन थाय् तक जक अप्वः दयाच्वन। ला। आः व विपश्यना उपकिलेश धर्म 10गू धकाः धइगु थ्व उदयाभय ज्ञान अवस्थाय् थ्यनीबलय् चाहिँ उत्पन्न जुइगु स्वभाव धर्मत व अवस्थाय् चाहिँ गुगु झीसं मेहनत यानाः अभ्यास यायेगु खः, व वीर्य नं तसकं हे क्वातुयाच्वने धुंकी का। स्मृति नं उति हे क्वातुयाच्वनी, छुं हे ल्वःमं धइथें जुइ मखु। स्मृति नं उलि हे क्वातुयाच्वनी, श्रद्धा नं उलि हे क्वातुइ। थ्व हे खः धकाः निर्णय याये फुगु ला, अथे क्वातुसे च्वंगु श्रद्धा नं दयाच्वनी हँ। तर स्रोतापत्ति मार्गया श्रद्धा चाहिँ मखुनि का थ्व। अनं वयाः सुख अनुभूति नं अति हे जुइगु का। थ्व ज्ञानय् थ्यंके तसकं हे सुख अनुभूति जुइबलय् थ्व हे निर्वाण धाःगु खनी का धकाः अन हे आसक्त नं जुइ हः का। ला, व थःत गुलि सुख अनुभूति जुल, प्रीति अनुभूति जुल, मन शीतल आनन्द जुयाच्वनीगु, शरीरय् नं शीतल आनन्द जुयाच्वनीगु, ज्ञान नं न्ह्यागु स्वःसां नं स्पष्ट स्पष्ट रूपं व भावना अभ्यास यानाच्वनाबलय् स्पष्ट स्पष्ट रूपं खंका काये फइगु अज्याःगु ज्ञान नं दया वइगु। अय् उपकिलेश धकाः धइगु उत्पन्न जुइगु अवस्था तक जक भावना अभ्यास याये फुपिं दयाच्वन। आः थौंकन्हय्या परिस्थितिं स्वल धइगु जूसा सायद अन तक थ्यंके फुपिं हे नं म्हो जुइ ख्वाः वः। छाय् धाःबलय् थौंकन्हय् तसकं हे क्वातुक अभ्यास याये धकाः याइपिं न्हापा स्वयां यक्व हे कम जुल थें ताः का। न्हापा स्वयां यक्व हे कम जुल थें ताः। छाय् धाःसा अन तक थ्यंकेत धइगु छन्हु निन्हु स्वन्हु प्यन्हु अभ्यास यानाः गाःगु मखु, समय बियाः अभ्यास यायेमाः। ला, धात्थें हे क्वातुक अभ्यास यानाः वन धकाः धइगु जूसा लगातार, ला, लगातार क्वातुक अभ्यास यानाः वन धइगु जूसा गुलिं गुलिं, गुलिं गुलिंसिनं स्वंगू हप्ताया भित्रय् नं थ्व ज्ञानय् थ्यंका काये फु का। लगातार अभ्यास यानाः वन धइगु जूसा पारमिता संस्कार नं दुपिं जूसा, ला। तर थौंकन्हय् तसकं क्वातुक दुग्यय्क अभ्यास यायेगु धकाः धइगु यक्व हे कम थें च्वना। शिविरय् च्वनाच्वंसां नं तबि गुलि दुग्यय्क ज्ञान उत्पन्न जुइक अभ्यास यायेमाःगु खः, अन थाय् थ्यंकेत थाकुयाच्वंपिं यक्व हे दु का। ला, धयागु अवस्थाय् चाहिँ थ्व छु लय् धकाः धाःबलय् अधिगम पतिरूपक, ला, अधिगम धर्म चाहिँ सद्धर्म ह्रास जुयाच्वंगु अवस्था धकाः धाइ हँ। ला, अले वया चाहिँ थ्व अधिगमयात झीसं चाहिँ न्हाचः सद्धम्म धया वइगुलिं अधिगम सद्धम्म धकाः धया। अले थ्व अधिगम सद्धम्म, सद्धर्म, थ्व अधिगम स्वभाव धर्म झीसं लाभ याना कायेत छु याये माल धाःबलय् आचरण याये माल नि, अभ्यास याये माल। ला, प्रतिपत्ति सद्धर्म धइगु नं दनि थन। अभ्यास आचरण याये माल। व अभ्यास आचरण याइपिं नं कम हे जुयावल हँ, लक्ष्य तइगु कम जुयावल। ला, न्हापा न्हापायापिनि लक्ष्य, सुरु सुरुइ लक्ष्य गन तक तइ ले जिपिं ला कम से कम अरहन्त हे जुइमाःगु, हला। अरहन्त नं प्रतिसंभिदापट्ट अरहन्त जुइक अभ्यास याये धकाः चाहिँ अज्याःगु किसिमं अभ्यास याइ हं। बिस्तारं ह्रास वंवं वंवं गन तक जुयावल ले, उदयावय ज्ञानय् तक थ्यनीगु किसिमं हे अभ्यास याइपिं कम जुयावल हं। छुकिं हे सन्तुष्ट जुयाच्वन ले धकाः धाःबलय् शील पारिशुद्धि हं, शीलं पूर्ण जुइवं उकी हे गात। शील मात्र सम्पन्न जुयाच्वन। ला, शीलय् जक सम्पन्न जुयाः उकी हे दिनाच्वन। विपश्यना ज्ञान तक नं उत्पन्न याना काये मफु। न्हाचः धइगु गु चाहिँ थ्व आरद्ध विपस्सक अवस्था, व अवस्था तक नं थ्यंके मफुपिं व्यक्तिपिं जुयावल। अन तक थ्यंकेत हे अभ्यास याइ मखुपिं धायेबलय् थ्व प्रतिपत्ति सद्धर्मय् नं ह्रास वःगु जुल। ला, अन परियत्ति सद्धर्मय् ह्रास वइगु धइगु गुकथं ले धकाः धाःबलय् गुगु बुद्ध वचन दु, स्वंगू त्रिपिटकयात झीसं बुद्ध वचन धकाः धयाच्वना। व बुद्ध वचनय् अध्ययन याये माःगु, अन अध्ययन याये फइ मखु, बिस्तारं ह्रास वइगु। न्हापां अभिधर्म ला, अले निगू बाकी दनसां सद्धर्म ह्रास, परियत्ति सद्धर्म ह्रास जुल धकाः ला धाये मज्यूनि, अभिधर्म जक ह्रास जूसां। अनं वयाः अभिधर्म व सूत्र लोप जुयावनी, ह्रास जुयावनी। विनय छगू बाकी तयाच्वनी। अबलय् तक नं परियत्ति सद्धर्म ह्रास जुल धकाः ला धाये मज्यूनि हं, दनि हं। तर गबलें छु जुया वइगु ले धकाः धाःबलय् व विनय पिटक धकाः धइगु दु, उकी हे नं प्रातिमोक्षय् हे नं सीमित मजुया वइगु अवस्था। ला, उकथं तकं जुया वये फु हं। धायेबलय् थ्व परियत्ति नं ह्रास वया वये फु, अध्ययन, आचरण मयात धकाः धइगु जूसा। ला, अय्‌जुयाः थ्व परियत्ति, प्रतिपत्ति, प्रतिवेध, प्रतिवेधयात अधिगम धकाः नं धाइ। थुपिं स्वंगू सद्धर्मय् परियत्ति सद्धर्म दयाच्वंतले हे नं ज्यूनि धइथें धया, थन धयातःगु दु का। छाय्‌धाःसा परियत्ति सद्धर्म दयाच्वंतले प्रतिपत्ति आचरण याइपिं व्यक्तिपिं नं दया हे वइ हं। ला, झी आचरण अभ्यास यायेत झीसं सय्‌के सीके याना नि। ला, ध्यान निर्देशन न्यनेगु धइगु नं प्रतिपत्ति आचरण यायेत हे न्यनेगु खः। आः झीसं शीलाचरण गुकथं यायेगु धकाः सय्‌काच्वना, व नं ला छगू परियत्ति अध्ययन हे खः ला। अय् परियत्ति शासन दयाच्वंतले, सद्धर्म दयाच्वंतले थ्व आचरण अभ्यास याइगु प्रतिपत्ति धइगु दयाच्वनी। प्रतिपत्ति दयाच्वंतले चाहिँ अधिगम सद्धर्म धइगु दया हे च्वनी हं। अय्‌जुयाः परियत्ति तकं ह्रास जुइके मज्यू धकाः धइगु खँ नं थन वयाच्वंगु दु। ला, आः थन झीसं छु थुइके माल ले धकाः धाःगु अवस्थाय् गय् यानाः आः झीसं थ्व संसारं सद्धर्म ह्रास जुया मवंक कोसिस यायेगु ले? ला, सद्धर्म तना मवंक गुकथं कोसिस यायेगु ले धकाः धाःबलय् झीपिं स्वयं थःपिन्सं अध्ययन यायेमाल दुग्यंक। दुग्यंक अध्ययन यायेमाल, अध्ययन याना थें नतुं हे आचरण अभ्यास नं याये माल। ला, मखु धइगु जूसा छु जुइ यः ले धकाः धाःबलय् गुलिं गुलिं व्यक्तिपिं थ्व संसारय् छुं हे सार मरुगु खँयात नं ला, स्वल धकाः धइगु जूसा, उकिया निचोड स्वल धकाः धइगु जूसा, सार तत्त्व धइगु छुं हे मरु हं, फुस्लु हं। ला, व बकं फुस्लु खँ, सार तत्त्व छुं हे मरु। तर वं झी व्यक्त याइगु अवस्थाय्, कनीगु अवस्थाय्, थुलि मनूतय्‌त चाहिँ आकर्षित जुइक वं कने फु कि धयां साध्य हे मजू हं। ला, व ल्वहंया मूर्तियात नं मुसुं न्हिला हय्‌क हे कने सःपिं दु हं। ल्वहंया मूर्तियात हे मुसुं न्हिला हय्‌क कने सःपिं व्यक्तिपिं। अले अज्याःपिनिगु खँ न्यनीबलय् छु जुइ ले धाःबलय् वं धयाच्वंगु खँ छु खः, उकिया सार तत्त्वयात झीसं बिचाः यानाः स्वइ मखु। ला, बिचाः यानाः स्वइ मखु, वं गु चाहिँ वं व्यक्त याःगु खः नि, प्रेजेन्टेसन ब्यूगु खः। व प्रेजेन्टेसन ब्यूगुयात हे झीपिं मख्ख जुयाः उकी हे झीपिं लगे जुइ। ला, धात्थेंयागु सारयात झीसं थ्व धात्थें सत्य खः कि मखु, सही खः कि मखु, थ्व स्वाभाविक जू कि मजू, थ्व उपयुक्त जू कि मजू, व खँ चाहिँ झीसं बिचाः यानाः स्वइ मखुत। वं गु प्रेजेन्टेसन ब्यूगु खः, उकी हे मख्ख जुयाच्वनीगु अवस्था। अले वं धाःगु खँयात खः धकाः झीपिं ल्यूल्यू हे वनाच्वनी हं। छाय् ले धाःबलय् थःके नं उलि दुग्यंक ज्ञान मरुनि। ला, थःके नं उलि दुग्यंक ज्ञान नं मरु, थःम्हं उलि आचरण अभ्यास यानातयागु नं मरु। मरु अवस्थाय् इमिसं धाःगु खँयात चाहिँ खः धकाः चाहिँ झीपिं लगे जुयाः वनीबलय् अले झीके सद्धर्म दइ तिनि? दइ मखुत। अय्‌जुयाः व चाहिँ झीसं विश्वास याये माःगु दु, बिचाः याये माःगु दु थ्व खँयात चाहिँ झीसं। भगवान बुद्धं स्वयं नं धया बिज्यानातःगु दु। धात्थें हे धर्मयागु मर्मयात थुइकाः, धर्मयागु सार तत्त्वयात थुइकाः धर्म श्रवण याइपिं व्यक्तिपिं धकाः धइपिं हं। छकः न्यनातःगु जुइमाः, गुलि दु? 1 लाखय् छम्ह जक दइ धकाः धयातःगु दु का। सायद आः थौंकन्हय् ला दु ला मरु ला, हला? 1 लाखय् धर्मयात धात्थें हे न्हाय्‌पं बियाः दुग्यंक ध्यान बियाः न्यनाः थुइका काइपिं व्यक्तिपिं धइपिं 1 लाखय् छम्ह जक दइ धकाः धयातःगु दु। अप्वः यानाः छुके लगे जुइ ले धकाः धाःबलय् सः हं, सः। ओहो, थ्व सः गय् बांलाः धकाः सलय् चाहिँ ध्यान बियाः न्यनीपिं दु हं। ला, रूप वर्णय् ध्यान बियाः न्यनीपिं दु हं। तर धर्मयागु सार तत्त्वयात थ्वं छु धायेत्यंगु खः, छु सन्देश बीत्यंगु खः, छु शिक्षा बीत्यंगु खः धकाः चाहिँ व शिक्षा धर्मयात क्वातुक न्यनीपिं चाहिँ 1 लाखय् छम्ह जक दइ धकाः धयातःगु दु का। ला, अय् धायेबलय् धर्म न्यनेगु धइगु अःपु जा मजू का, सद्धर्म न्यनेगु धइगु अःपु मजू का। ला, धात्थेंयागु सद्धर्म न्यनेगु धइगु अःपु मजू, कम श्रद्धां मगाः उकित। ला, धात्थेंयागु श्रद्धा आस्था दःसा जक सद्धर्मयात क्वातुक न्हाय्‌पं बियाः झीसं न्यनी। मखु धकाः धइगु जूसा झीपिं सुयु ल्यूल्यू वनी ले धकाः धायेबलय् व्यक्ति विशेषयु ल्यूल्यू वनाच्वनी यः का। ला, सद्धर्मयात गौरव तयाः झीसं उपदेश न्यनागु मखुसे व व्यक्तियात गौरव तयाः उपदेश न्यनीपिं झीपिं जूवनी यः। अले व्यक्तियात गौरव तयाः उपदेश न्यनीबलय् न्ह्याबलें झीसं सद्धर्म क्वातुक थुइका काइ धकाः धइगु चाहिँ ग्यारेन्टी धाये फइ मखु। ला, अले उकथं सद्धर्मयात हे धात्थें न्यनाच्वनागु जूसा ला बांलाःगु हे जुल मखु धइगु जूसा। ला, गु व्यक्ति विशेषयात झीसं गौरव तयाः न्यना, फलानाम्ह नां दंम्ह, फलानाम्ह तसकं हे प्रख्यातम्ह, फलानाम्हय्‌सिनं गज्याःगु नाइक सःरं धाइगु, गज्याःगु न्यंथें न्यंथें च्वंक धाइगु धकाः उकियु ल्यूल्यू जक वनाः न्यनेगु अवस्थाय् व व्यक्तिं कनाच्वंगु धर्म धात्थेंयागु सद्धर्म मखुसां नं झीसं सीका काये फइ मखु हं। ए, वं सद्धर्म कनाच्वंगु मखु धकाः चाहिँ थःम्हं होश तये फइ मखु। मखु अवस्थाय् वं छु धाल, उकियु ल्यूल्यू हे वनी हं। अथे जुल धकाः धायेवं तथागत देशना याना बिज्यानातःगु सद्धर्म चाहिँ थ्व संसारं ह्रास जुयावनी। ला, अले थ्व हे सूत्रय् चाहिँ हानं सद्धर्म अन्तर्ध्यान जुइगु कारण छु खः? सद्धर्म अन्तर्ध्यान जुइ मखुगु, सद्धर्म प्रतिष्ठित जुयाच्वनीगु, चिरस्थायी जुयाच्वनीगु कारण छु खः धकाः नं थन भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु का। थ्व नं झीसं होश तये माःगु। न्हाचः धइथें मेमेगु सूत्रय् नं यक्व कथं कना बिज्यानातःगु दनि, तर जिं थ्व सद्धम्म पतिरूपक सूत्रय् वःगु कथं जक थन प्रस्तुति याये। भगवान बुद्धं न्यागू कारणं यानाः सद्धर्म ह्रास जुइ फु धकाः थ्व सूत्रय् चाहिँ आज्ञा जुया बिज्यानातःगु दु। छगू छु ले धकाः धाःबलय् सत्थरि अगारवा हं, शास्ताप्रति चाहिँ अगौरव तल धायेवं। ला, तथागत शास्ताप्रति चाहिँ झीसं गौरव भाव, सत्कार भाव, सम्मान भाव तये मफुत धकाः धइगु जूसा सद्धर्म ह्रास जुयावनी धकाः नं थन भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यानातःगु दु। ला, तथागत बुद्धप्रति आदर गौरव तये मफु धकाः धइगु गुकथं थन क्यनातःगु दु ले धकाः धाःगु अवस्थाय् झीसं चाहिँ, आः झीथाय् चाहिँ थ्व चलन मरु का ला। बर्मा देशय् वनापिं, थाइल्याण्डय् वनापिं, सायद श्रीलंकाय् वनापिन्सं स्यू जुइमाः। भगवानथाय् वनेबलय् लाकां न्ह्यानाः वने ज्यू? मज्यू नि ला, लाकां त्वःताः वनेमाः धकाः धयातःगु दु। तर झीथाय् चाहिँ अय् प्रचलन मरु का, न्ह्याथाय् नं लाकां न्ह्यानाः थाहां वने ज्यू का ला। अन स्वयम्भू चैत्य जूसा, खास्ति जूसा च्वय् थ्यंक लाकां न्ह्यानाः वने ज्यू नि ला। भगवानथाय् लाकां लिकां न्ह्यानाः वनेगु धइगु थ्व तथागतयात गौरव तःगु मखु हं। ला, कुसां कुया जुइ मज्यू, अज्याःगु अज्याःगु स्वभाव। अले भगवान न्ह्यःने दयाच्वंसां नं भगवानयात चाहिँ आदर सम्मान तयाः मवंसे मेथाय् मेथाय् स्वयाः मेमेगु खँ ल्हाना जुइगु हं। झी द्यः चाःहीबलय् अय् नि ला। चाःहिलौ ला, गः चाःहिलिउ धकाः चाःहिली, खास्ति चैत्य चाःहिलिउ धकाः चाःहिली। तर धात्थेंगु चाहिँ तथागतया प्रतीक जुयाच्वंगु, तथागतया गुण लुमंकाः झीसं चाःहिउ ला, अथवा थःथःगु धुनय् थःथःगु खँ ल्हानाः चाःहिउ ला, ला, व नं झीसं बिचाः यायेमाः। स्वयेबलय् थ्व छुं नं मखु थें च्वं का, थ्व ला सामान्य थें च्वं, तर थ्व धइगु चाहिँ शास्त्रप्रति चाहिँ अगौरव भाव हं थ्व। अज्याःगु अगौरव भाव यक्व दयाच्वन धकाः धइगु जूसा नं सद्धर्म ह्रास जुयावनी, लोप जुयावनी, अन्तर्ध्यान जुयावनी। अले धर्मय् अगौरव यात धइगु जूसा नं सद्धर्म ह्रास जुयावनी। धर्म श्रवण याये मं मरुयु, ला, धर्म श्रवण हे याः वःसां नं ध्यान बियाः न्यनी मखु। अले चाहिँ धर्म श्रवण यायेत झीसं गु चाहिँ आदर सम्मान तयाः एकचित्त यानाः झीसं धर्म श्रवण याये माःगु खः। अज्याःगु किसिमं न्यनी मखु, धर्मयागु सार तत्त्व छु खः, व शिक्षा उपदेशयात झीसं थुइका काइ मखु। धर्म न्यने धकाः फ्यतुना च्वंसां नं मन gun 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 छ्वयाच्वनीयु हं, छु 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 बिचाः यानाच्वनीयु हं। न्यनाच्वंगु ला धर्म श्रवण यानाच्वंगु खः, तर व धर्मय् चाहिँ न्हाय्पं मब्यूसे चाहिँ मन गन गन ब्वय्काच्वनीयु। व धइगु नं धर्मयात अगौरव याःगु धकाः धाइ हं। अथे जुल धायेवं नं सद्धर्म लोप जुयावनी। अले छगू चाहिँ संघय् अगौरव तल धइगु जूसा, संघपिन्त गौरव, सत्कार, सम्मान गु याये माःगु खः, व झीसं तये मफुत धकाः धइगु जूसा नं थ्व सद्धर्म ह्रास जुयावनी। ला, संघपिनि न्ह्यःने चाहिँ गु बांलाक फ्यतुइ माःगु खः, सम्मान, संघपिन्त गौरव तयेगु हिसाबं फ्यतुइ माःगु खः। अथे फये मदुसे गथे कि उदाहरण धायेगु जूसा पुलि नियः घय्पुनाः फ्यतुनाच्वनीगु हं। ला, व चाहिँ झीसं याये मज्यू हं। संघपिनि न्ह्यःने थःपिं पुलि घय्पुनाः फ्यतुनाच्वनीगु अज्याःगु अज्याःगु ज्या चाहिँ याये मज्यू हं। अज्याःगु यात धकाः धइगु जूसा चाहिँ संघयात गौरव मतःगु जूवनी हं थ्व। ला, अनं वयाः चाहिँ झी चाहिँ संघयात गु झीसं अभिवादन याये माःगु खः। ला, झी जूसा वन्दना यायेगु। व अभिवादन यायेगु मयात धकाः धइगु जूसा नं व संघयात गौरव मतःगु जूवनी हं। थन संघ धकाः धायेबलय् झीसं बुद्ध प्रमुख सकल संघयात झीसं लुमंकेमाः, व्यक्ति विशेषयात मखु। ला, व्यक्ति विशेषयात लुमंकेगु मखुसे तथागत बुद्धया पालंनिसें दयाच्वंगु संघयात झीसं लुमंकाः चाहिँ आदर सत्कार सम्मान यायेगु व नं यायेमाः। ला, अले न्हाचः धर्म अगौरव तयेगुलिं न्ह्यः वय्काच्वनीगु छगू नं। गुलें गुलें धर्म उपदेश न्यनेबलय् झी न्ह्यलं ब्वाँय्। ला, थःत भतिचा न्हीकीगु अज्याःगु खँ मवल कि छु जुइ? न्ह्यः वये यः झी ला। बाखं पिखं वःसा न्ह्यलं चाइगु, न्हीकीगु खँ वःसा न्ह्यलं चाइगु, अज्याःगु खँ मवइबलय् चाहिँ गुजुं गुजुं च्वना वये यः। व नं धर्मय् अगौरव जुइगु हं। नि, झीसं थ्व सीका तये माःगु, होश तये माःगु। आः गुजुं च्वनीगु धइगु ला गुलें गुलें थःगु स्वास्थ्यया कारणं नं जुइ फु, शारीरिक अवस्था स्वयाः नं जुइ फु, तर झीसं चाहिँ लुमंका तये बहःजूगु पति खँ जुल का थ्व ला। अनं वयाः चाहिँ शिक्षा धर्मय् चाहिँ गौरव मतइगु धकाः धाःबलय् गुगु शील शिक्षा, थन अधिशील शिक्षा धकाः नं कयातःगु दु ला। शील आचरणयात झीसं शील शिक्षापदयात गु क्वातुक झीसं अभ्यास यायेमाःगु, पालन यायेमाःगु खः। व शील शिक्षायात क्वातुक थन अधिशील धकाः धायेबलय् सामान्य शील जक नं मगाः का थुके ला। धात्थें हे मार्गफल ज्ञानयुक्तगु शिक्षा तकं नं झीसं काये फय्केमाःगु, मार्गफल ज्ञानयुक्तगु शील शिक्षायात समेत नं झीसं काये फय्केमाःगु। अज्याःगु शिक्षा धर्मयात झीसं गौरव तये फय्केमाः, व पालन याये फय्केमाः धकाः धयातःगु दुसा, 5 नम्बरय् छु ले धकाः धाःबलय् समाधि ला, अगौरव, अगारव, समाधिमि अगारवो रे। समाधि धकाः धइगु आः झीसं थुयाच्वंगु हे दु का। ला, समाधि धकाः धइगु थन चित्तया स्थिरता, चित्तया एकाग्रता, चित्तयागु शान्त स्वभाव, चञ्चल स्वभाव मरुगु, मन चिल्लाय्मलाय् दनाच्वंगु मरुगु धकाः धायेबलय् थ्व समाधि धकाः धइगु चिज चाहिँ झीसं भावना अभ्यास यानाः जक झीत लाभ जुइगु। समथ भावना अभ्यास यानाः नं झीसं लाभ याना काये फु, विपश्यना भावना अभ्यास यानाः नं झीसं लाभ याना काये फु। ला, समथ विपश्यना भावना अभ्यास यानाः गु समाधि प्राप्त जुइगु खः। अले समथ भावना प्राप्त जूगु समाधिं जा झीत मार्गफलय् तक थ्यंकी मखु। तप्यंक उकियात हानं छु याये मानि धकाः धाःबलय् विपश्यना भावना कथं अभ्यास याना यंके मानि। ला, अले विपश्यना भावना अभ्यास यायां गु झीके समाधि दयावःगु खः, उकियात हानं झीसं छस्वाकं नसुं अभ्यास आचरण याना यंकल धकाः धयागु जूसा विपश्यना ज्ञान तनन्तं तनन्तं वृद्धि जुया वयाः मार्गफल निर्वाण धर्म तक नं झीसं साक्षात्कार याना काये फु। ला, अय्‌जुयाः अज्याःगु अवस्थाय् तक थ्यनीगु थ्व समाधि धर्मयात नं झीसं छु यायेमाःगु दु ले धकाः धाःबलय् आचरण अभ्यास यायेमाः। तर व आचरण अभ्यास मयात धकाः धयागु जूसा व छु जुइगु जुल ले धकाः धाःबलय् अगौरव तःगु जुल। समाधि अगौरव तःपिं। अगौरव तल, समाधि नं अगौरव तल धकाः धायेबलय् झीसं अधिगम सद्धर्म लाभ याना काये फइतिनि ला? फइ मखुनि। ला सद्धर्म, अधिगम सद्धर्म धकाः धयागु मार्गफल ज्ञानयात झीसं लाभ याना काये फइतिनि ला धकाः धाःबलय् व मार्गफल ज्ञान लाभ याना काये फइ मखु हं। ला अले अथे जुल धकाः धायेवं छु जुइ ले धाःबलय् सद्धर्म ह्रास जुयावनी। थुकिया ठीक विपरीतं तथागत शास्ताप्रति नं झीसं गौरव तल, धर्मय् नं गौरव तयाच्वन, संघय् नं गौरव तयाच्वन, शील शिक्षापदय् नं गौरव तयाच्वन। व थें तुं समाधि धर्मय् नं झीसं गौरव तयाच्वन धकाः धयागु जूसा व चाहिँ सद्धर्म चिरस्थायी जुइगुया कारण धर्मत हं, सद्धर्म ताकाल तक टिके जुयाच्वनी, अन्तर्ध्यान जुयावनी मखु। थ्व खँ चाहिँ भगवान बुद्धं सद्धर्म पतिरूपक सूत्रय् चाहिँ आज्ञा जुया बिज्यानातःगु। अय्‌जुयाः आः झी सकसिनं नं थःथःपिन्सं नं झीसं बिचाः यायेमाःगु दु जुइ। झीसं बुद्ध शासन चिरस्थायी जुइमा, चिरस्थायी जुइमा धकाः ला न्ह्याबलें आशिका ला यानाच्वना झीसं ला। आशिका याये मात्रं अथें हे सद्धर्म चिरस्थायी जुइ ला ले धकाः धाःबलय् जुइ मखु। सद्धर्म चिरस्थायी जुइकेगु मजुइकेगु सुयागु ल्हातय् लानाच्वन ले धकाः धाःसा झीगु ल्हातय् लानाच्वंगु दु। झी बुद्ध शासनय् झीपिं श्रद्धा भाव तयाः बुद्ध शासनय् दुने दुहां वयाः बुद्ध, तथागत बुद्धयागु शिक्षायात धात्थें हे आचरण अभ्यास यानाः बुद्धया अनुयायी धाय्‌काच्वनापिं झीसं हे सद्धर्मयात चिरस्थायी यायेत, ह्रास मजुइकेत कुतः यायेमाःगु जुल। ला, मेपिन्सं जा याइ मखु, झीसं हे यायेमाःगु जुल। जिगु कारणं सद्धर्म ह्रास मजुइमा धकाः धइगु भावना नं झीके दयेमाःगु जुल। अय्‌जुयाः थ्व सद्धर्म प्रतिरूपक सूत्रय् भगवान बुद्धं देशना याना बिज्यानातःगुयात क्वातुक झीसं बिचाः यानाः, चिन्तन मनन यानाः सद्धर्म थ्व संसारं, थ्व लोकं चाहिँ ह्रास मजुइक झीसं थःथःगु थासं कुतः याना वने नु धकाः धासें थौंयागु थ्व धर्म देशनायात थन हे क्वचाय्‌का च्वनागु जुल। साधु, साधु, साधु। वसपोल शासनध्वज धम्माचार्य अनागारिका मां विमलज्ञानी धकाः म्हसीका दुम्ह गुम्हसिनं थौं झी सकसितं ध्वाथुइक संयुक्त निकायलय् उल्लेख जुयाच्वंगु छगू महत्त्वपूर्ण सूत्र सद्धम्म पतिरूपक सूत्रयात कयाः थन वसपोलं बांलाक झीत थुइक देशना याना बिज्याये धुंकूगु जुलसा वास्तवय् थन गुगु एकछिन कस्तो एकछिन च्वना। सच्चा धर्म, सत्य धर्म, सद्धर्मया प्रतिरूप छु खः धइगु विषयत कयाः महाकाश्यप भन्तेनं भगवान शास्ता समक्ष गुगु न्यंगु व न्ह्यसः। अप्पयनियमं बहुतरं अरहन्तो, बहुनियमं अप्पतरं अरहन्तो। यानि कि नियम कम जूबलय् अरहन्तपिं, आर्य ज्ञानीपिं यक्व दु। तर नियम अप्वः दयावंलिसे आर्य ज्ञानीपिं नं कम जुजुं वनाच्वन। थ्व छाय् धकाः जिज्ञासा तःगु खँयात कयाः वसपोलं व नियम व अनुशासन अझ भगवान बुद्धया इलय् स्वयाः नं थौं तकयागु परिवेश परिस्थितियात झीसं आंकलन यात धइगु खःसा, चाहे विहार, सम्बद्ध संघ संस्था, थुके थःगु हे विधि विधान, थःथःगु थासय् झीगु खलः पुचः कथं अनेक नीति नियमत दु। तर व फुक्क नीति नियम दयेवं जक झी सकलें सकलें पर्फेक्ट मजुइगु जुयाच्वन। झी सकलें सकलें आर्य ज्ञानी जुइत उकिं जक झीत ह्वःताछ्वः मलाइगु जुयाच्वन। छाय्‌कि गुगु नीति नियम अनुशासन खः, उकेत झीसं बांलाक परिपालन याना वने फुगु व अवस्था मन्त धकाः धइगु खःसा, अन सद्धर्म लोप जुयावनेगु, तनावनेगु, अन्तर्धान जुयावनेगु। अले थुके वसपोलं न्हाचः उदाहरण नं कना बिज्यात, गुगु सद्धम्मस्स खो कस्सपस्स अन्तर्धानं भविस्सति धकाः भविष्यय् सद्धर्म बिस्तार बिस्तारं लोप जुयावनीगु, अन्तर्धान जुयावनीगु सन्दर्भयात कयाः गुगु लुँयागु उदाहरण नं वसपोलं बिल। वास्तवय् लुँ धकाः धइम्ह न्ह्याबलें लुँ हे जुयाच्वनी, तर लुँ नं बिस्तार बिस्तारं उकेगु महत्ता व विशेषता पाः जुया वनाच्वन। यद्यपि थौंकन्हय् लुँया भाः थ्यंमथ्यं 2 लाख थ्यने धुंकल। 2 लख थ्यने धुंकूसां नं गुलि गुलि झीपिं आः येँय् नं गन गन चाःहिउनिलय् बांबांलाःगु पसः खनी हला। यो सक्कली सुन होइन धकाः च्वयातःगु खनी नि झीसं। क्यामेरां काइबलय् ला व सक्कली स्वयाः नं नक्कलीया बरु बांलाः। क्यामेरां काइबलय्। अले थौंकन्हय् व हाकनं सक्कली लुँ लुतय् याइ धकाः भ्वय् वनीपिं नं हला। का थः झीसं लुतय् या धकाः चाहिँ नि सक्कली मखु ले नक्कली न्याः वंसां ज्यू, तर अप्वः चःति वल कि व नं बांमलाना वनी। अय्‌सा उकिं भचा अप्वः झ्वगय् याःसा व नं बांलाना च्वनी। तर थ्व ला छगू उदाहरण जक। गथे नक्कली लुँया न्ह्यःने सक्कली लुँयागु नं रूप रंग हिलावं थें तुं, वा चाहिँ नि उकेगु मूल्य मान्यता कम जुयाः पाः जुयावं थें तुं, सद्धर्मया ख्यलय् नं व भ्रान्त धारणा, गुकियात झीसं इल्युजन धकाः धाइ, गुकिं मनूतय्‌त ध्वंलायेगु ज्याखँ कथं न्ह्यानाच्वनी, चाहे सःस्यूगु कथं जु, चाहे व अध्ययन अध्यापनया ख्यलय् झीपिं क्वातुक न्ह्यानाच्वन कथं जु, गन भावितामय अभ्यासयात झीसं क्वातुक ज्वनावने फुगु व अवस्थायात निरन्तरता बी फुगु व अवस्था दइ मखु। थुकथंयागु परिस्थिति शत्रु गनं पिहां वइ, याकूपालं पिहां वइ धाःथें तुं सद्धर्मया लोप नं पिने पिने मखु, झी दुने दुने हे जुइगु खः। व्यक्ति विशेषयात कयाः झीसं याकूपालं पिहां वइ धकाः धाल शत्रु। तर शासनिक दृष्टिकोणं झी हे अनुयायीतय्‌सं छुगु कथं उकियात अनुकरण यानाः, उकियात कःघानाः, क्वातुक कःघानाः झीपिं न्ह्याये फुगु व अवस्था दइ मखु। अले गुबलें गुबलें झीसं दिग्भ्रमित याये निंतिं ला थ्व धातुया कारणं थ्व केमिस्ट्री धकाः पृथ्वी, आपो, तेजो, वायु गु समय परिस्थितियात झीसं पाः याःसां नं, उकियात झीसं गु चाहिँ नि पञ्चय याःसां नं वास्तविक कथं गु थन न्हाचः गुरुमांनं नं थन उदाहरण बियु कथं गुम्ह व कपिल भिक्षुयागु गु चाहिँ नि बांलाःगु उदाहरण नं थन न्ह्यब्वःगु जुलसा आखिर नक्कलीया न्ह्यःने ला व सक्कली बिस्तार बिस्तारं व नं उकियात चाहिँ नि समस्या वइगु व अवस्था दुसा अधिगम व परियत्तिया विषयत कयाः नं थन वसपोलं बांलाक हे छलपोल छिकपिन्त थन खँ कना बिज्यात। आखिर झी नं आः स्वस्वं वनेबलय् गुगु न्हाचः वसपोलं धयाबिज्याः थें स्वयं भगवान बुद्धं उगु इलय् सद्धर्मयात बांलाक सार कथं न्यनीपिं 1 लखय् छम्ह जक दइ, 1 लाखय् छम्ह जक धायेबलय् व उलि सार कथं न्यन धकाः। गुलिं गुलिं झीपिं व्यक्ति विशेष लिसे प्रभावित जुयाः, गनं थाय्‌यागु प्रभावित जुयाः, गनं वा वइगु सः ला कोइलीयागु सः थें तुं च्वं धकाः म्ये न्यनेबलय् मन्त्रमुग्ध जुइ कथं। तर उकथंयागु व अवस्थाय् जक झीपिं वने धइगु खःसा व बहकाउलय् जक लाइ। व बहकाउलिं जक झीत सारपाखे न्ह्याकी मखु धकाः धइगु खँयात वसपोलं थुलिसम्म धयाबिज्यात। यदि झीपिं बांलाक क्वातुक न्ह्याइपिं जुल धइगु खःसा, पारमिता धर्म झीगु क्वातु धइगु खःसा, लगातार 3 हप्ता नं झीसं व सद्धर्मयात छगू भावितामय अभ्यास कथं न्ह्याकेबलय् अन आर्य मार्गी जुइ फुगु व अवस्था नं मदुगु मखु, दु। तर विपश्यना ध्यान साधनाया ख्यलय् न्ह्यायेगु अवस्था अन नं विपश्यना व उपक्लेशयागु खँ, उदयव्ययगु ज्ञानयागु खँ, गन कि झीके यदि बोधिपरायण जुल धइगु खःसा ला, यदि झीपिं सोतापत्ति फलय् झीपिं प्रतिष्ठित जुइ धुनागु खःसा ला अन दायाँ बायाँ जुइ मखुत। यदि श्रद्धानुसारी, धर्मानुसारी कथं न्ह्यःने च्वंतले आर्य मार्गी मजूतल धाःसा अन फसं गइगु अवस्था दइ। सद्धर्मय् कःघानाः झीपिं न्ह्यःने च्वंबलय् हाकनं भचा उखे थुखे जुइसात कि झीत अन उखें ग्वतुलि, थुखें ग्वतुलिगु, उखें फसं गइ, थुखें फसं गइगु व अवस्था दइच्वनीगु खःसा थन परियत्ति, प्रतिपत्ति व पटिवेध शासन गुकैत त्रिपिटकयात झीसं कःघाना वनेगु कथं चाहे व सिद्धान्त धा, चाहे व व्यवहार धकाः धा, चाहे उकैत झीसं अनुभूति ज्ञान धकाः धा, थुकैत बांलाक छसिं कथं कःघाना वनेगु व कथं झीपिं न्ह्यात धइगु खःसा सद्धर्मयात झीसं कःघानाः सद्धर्म लोप जुइगु आधारत न्यागू थन स्पष्ट रूपं कनातःगु दु। चाहे व श्रद्धा, गुरु, यानि कि बुद्ध प्रति, धर्म प्रति, संघ प्रति लिसे लिसें तुं झीगु विनय, नियम, अनुशासन, विधि विधान धकाः धाइ। अले उलि जक मखु, अन ध्यान साधना प्रति नं गुगु धर्म गौरवपूर्ण ढंगं ज्याखँ जुइ मखु, सम्मान झीसं अभिव्यक्त याये फु व अवस्था मन्त धइगु खःसा व लोपकारी कथं न्ह्याइ। थुकैत स्याच्चुक वसपोलं ध्याचू ला न्यंकू मखु झीत, छलपोलपिन्त। वसपोलं स्याच्चुक हे धइगु यात कि झीथाय् नेपालय्, हला, धर्म गौरवया ल्याखं गुगु चैत्य वा चाहिँ नि मूर्तिया न्ह्यःने लाकां न्ह्यानाः झीपिं थ्यनाच्वनी, हला। अन अगौरव जुइगु कथं भगवानयात ल्यूने लाकाः झीपिं फोटोग्राफी काये न्ह्याःपिं जुयाच्वनी, हला। पिने ल्यूने चाहिँ गन लाकेगु, थथे थथे नं झीसं विचार विमर्श यायेमाः। थ्व स्वयेबलय् निप्ति खँ थें च्वंसां नं थुकियागु गम्भीर असर लानाच्वनी धइगु, दूरगामी असर लानाच्वनी धइगु गुगु मूल्य मान्यतायात धाःसा झी सकसिनं बांलाक बिचाः यानाः झीपिं न्ह्याये फुगु व अवस्था दयेमाः। आखिर थ्व धायेत्यंगु छु लय् धइगु अवस्थाय् आफै धामी, आफै झाँक्री, आफै बोक्सी धाइ नि झी। उकथंयागु प्रवृत्ति गन न्ह्यःने वइ, अन मेमेपिन्सं थःत कतलाकेत, थःत न्ह्याबलें न्ह्यब्वाकाः न्ह्यःने च्वनाच्वनेया निंतिं यदि धर्मय् च्वनाच्वंपिं जु, समाजय् च्वनाच्वंपिं जु, गन नेतागिरी यानाच्वनाच्वंपिं जु, इमिसं नं थः अनुयायीपिन्त व ध्वंलायेगु ज्याखँ यात धइगु खःसा, गथे अरिष्ट भिक्षुं भ्रान्त धारणा प्रचार प्रसार याःगु प्रसंग तथागतं अलगद्दूपम सूत्रय् वसपोलं आज्ञा जुया बिज्याःगु खः। थुकथंयागु व गुगु अन्तरायिक धर्मयात नं ठीक खः धकाः प्रचार प्रसार यायेगु कथंयागु ज्याखँ नं सद्धर्म लोप जुयावनीगु खः। अथे जुइबलय् पुजा नं सुजा, मुखभरि छु जुइ, बुजा ला? उलि जक मखु, पुजा नं सुजा, पोल्टाभरि खाजा। थ्व धाःगु मतलब धर्म छखे छखे लाः, अले थथःगु स्वार्थ सिद्ध यायेगु कथं, थःगु अनुकूल कथं जक झीपिं न्ह्यात धइगु खःसा सद्धर्मय् अन गिरावट वइ, ह्रास वइ। सद्धर्मयात नं क्वातुक कःघाना वनेगुलिइ अन विचार, पुनर्विचार याना वनेमाःपिं झीपिं जुइ धइगु खँयात रिथिंकिङ कथं झीपिं न्ह्यायेमाल धइगु व सवालयात थन उचित सम्बोधन याये कथं थौंया गुगु उपदेश सद्धम्म पतिरूपक सुत्तयात कःघाना छगू गम्भीर कथं विचार विमर्श यायेमाःगु पक्षयात उजागरित यानाः कना बिज्याःम्ह वसपोल शासन ध्वज धम्माचर्य अनागारिक गुरुमां मां विमल ज्ञानीयात आपालं आपाः झीसं दुनुगलंनिसें मैत्रीपूर्ण साधुवाद देछाये। वसपोलपाखें नेपाःया बुद्ध शासनिक ख्यः नेपालय् जक मखु, अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् नं वसपोल छम्ह समर्पित जुयाः न्ह्यानाच्वंम्ह व्यक्तित्व खः। वसपोलयापाखें थुकथं हे शासनिक, बुद्ध शासनिक ज्याखँ निरन्तर रूपं न्ह्याना तुं च्वनेमा। वसपोलयात नं सुखी, निरोगी, आयु, आरोग्य, लिसेलिसें तुं शोको रोगो विनस्सतु कामना याये। साधु, साधु, साधु। का झीगु ज्याझ्वः कथं थौंया धर्म उपदेशक मां विमल ज्ञानी, अनागारिका विमल ज्ञानी गुरुमांयात थन आः धर्म पुजा लःल्हायेगु ज्याझ्वः खः। थौंया धर्म पुजा दातापिनिगु नां छकः जिं सरर कया हये। ह्वयां छलपोलपिं थन नां कयःलिसे न्ह्यःने झासँ, लिपा छम्ह छम्ह नां कयःलिसे धर्म पुजा लःल्हाः झासँ बिज्याहुँ। आचार्य भिक्षु कुमार काश्यप महास्थविरयागु स्मृतिस सुनकेशरी श्रेष्ठ। साधु, साधु, साधु। सुजनवीर सिंह कंसाकार, मेरिता कंसाकार, पुतली सडक। साधु, साधु, साधु। तिमिला शिल्पकार, भिआइपी मार्ग, बागबजार। उपेक्षा कंसाकार, थौंकन्हय् आयरल्यान्ड, थन निनि जुयाच्वंम्ह निर्मला कंसाकार। रिता महर्जन, बागबजार। साधु, साधु, साधु। रोशना तुलाधर, लाजिम्पाट। रोशना शाक्य। का साधु, साधु। मोहन देवी चित्रकार, मैती देवी। साधु, साधु, साधु। आः झीगु ज्याझ्वः कथं झी सकसिनं गुलि नं थौं पुण्य धर्म सञ्चय यानागु दु, प्राप्त पुण्य लुमंके माःपिं गुरु आचार्यपिं, प्रातस्मरणीय जन्मदाता मां अबुपिं, बाज्या अज्यापिं, कल्याण मित्रपिं, लँपुक्यंपिं, पथ प्रदर्शक, मार्ग निर्देशकपिं सकसितं हे लुमंकाः यदि झीगुपाखें पुण्य आकांक्षी जुयाच्वंसा थ्व झीसं यानागु पुण्य हेतु जुइमा। दिवंगत जुइधुंकूपिं बुद्ध शासनय् गु समर्पित दातापिं सकसिगु गु चाहिँ नि गुणानुस्मरण सकसितं हे छगू चाहिँ नि झीसं पुण्य लाभ जुइमा धकाः नं पुण्य हेतु कामना सहित आः पुण्य अनुमोदन झीसं सामूहिक रूपं हे पुण्य अनुमोदन, पुण्यानुमोदन यानाः थौंया झीगु ज्याझ्वः झीपिं क्वचाय्केगु पाखे न्ह्याये धुनागु जुलसा कन्हय् नं छलपोल छिकपिं इलय् झासँ बिज्याहुँ। सकसितं हाकनं छकः प्याकेजं हे का, हला। एकमुष्टं सकसितं साधुवाद, भिं उसाँय् व ताःआयुया कामना सहित आः झी सकसिनं सामूहिक रूपं पुण्यानुमोदन याये छकः साधुकार बी। साधु, साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयुरारोग्यसम्पत्ति सग्गसम्पत्तिमेव च अतो निब्बाणसम्पत्ति इमिना ते समिञ्जतु। साधु, साधु, साधु।